वेरिकोज वेन्स सूजन आ मुड़ल नस होले जे नीला भा बैंगनी रंग के लौकेली। आम तौर पर ई गोड़ पर देखल जाले। ई तब बनेले जब नस सब के भीतर के वाल्व कमजोर भा खराब हो जाला, जेकरा चलते खून जमा होखे लागेला आ नस सब पर दबाव बढ़ जाला। वेरिकोज वेन्स पूरा तरीका से ठीक नहीं खे हो सकत, लेकिन एकरा से जुड़ल दर्द, थकान अवुरी भारीपन जैसन लक्षण के कुछ तरीका से कम कइल जा सकता। सेल्फ केयर के टिप्स के बारे में जानकारी दिहल गयल बा। शुरुआत में अक्सर जीवन शैली में बदलाव अवुरी सेल्फ केयर पर ध्यान देवे के कहल जाला। कंप्रेशन स्टॉकिंग्स ई एगो प्रकार के लेगिंग ह जवना के पहिरला पर गोड़ पर लगातार दबाव महसूस होखेला। खून दिल के और बहे लागेला अवुरी सूजन कम करे में मदद करेला। ई तरीका लक्षण के प्रबंधन अवुरी वेरिकोज वेन्स के बने से रोके में फायदेमंद होखेला। लाइफस्टाइल चेंजेस शरीर के वजन स्वस्थ रखला से खून के बहाव में मदद मिलेला अवुरी आपके नस पर दबाव कम हो जाला। चलल अवुरी व्यायाम से आपके गोड़ के मांसपेशी से खून के वापस दिल के और धकेले में मदद मिलेला। भारी व्यायाम से वेरिकोज वेन्स खराब हो सकता। ऐसे कवनो व्यायाम के दिनचर्या शुरू करे से पहले अपना डॉक्टर से बात करी। लंबा समय तक खड़ा ना बैठे के चाहिए। बैठला पर गोड़ के ऊपर उठा के राखे के चाहिए ताकि नस पर दबाव कम हो सके। दिन में कई बेर कुछ मिनट तक गोड़ ऊपर उठा के लेटला से भी मदद मिल सकता। कुछ खास प्रकार के जूता आपके गोड़ में खून के बहाव पर असर डाल सकता। ऐसे हाई हील वाला जूता से बची। अगर कुछ खास जूता से आपके वेरिकोज वेन्स में समस्या होखे तो ओकरा के कम पहिनी। धूम्रपान से आपके नस के नुकसान होखेला अवुरी वेरिकोज वेन्स होखे के खतरा बढ़ जाला। ऐसे यदि धूम्रपान करतानी तो धूम्रपान छोड़ दी। चिकित्सा और सर्जिकल इलाज अवरी गंभीर मामला में या जब सेल्फ केयर के तरीका काम ना करे तब मेडिकल हस्तक्षेप पर विचार कइल जा सकेला। स्क्लेरोथेरेपी यह प्रक्रिया में प्रभावित नस में इंजेक्शन लगावल जाला, जवना से वो बंद हो जाला। समय के संगे स्वस्थ नस में खून के बहाव के संगे नस फीका हो जाये। छोट वेरिकोज वेन्स अवुरी स्पाइडर वेन्स खाती स्क्लेरोथेरेपी कारगर होखेला। एंडोवीनस एब्लेशन थेरेपी यह प्रक्रिया में लेजर भा रेडियो फ्रीक्वेंसी ऊर्जा के इस्तेमाल से वेरिकोज वेन्स के गरम करके बंद कइल जाला। ई बड़ नस खाती कारगर होखेला अवुरी एकरा ठीक होखे के समय सामान्य सर्जरी के मुकाबले कम होखेला। एम्बुलेटरी फ्लीबेक्टोमी ई प्रक्रिया सतह के वेरिकोज वेन्स खातिर उपयुक्त बा। प्रभावित नस के एगो छोट चीरा के माध्यम से निकालल जाला। आम तौर पर एकरा के लोकल एनेस्थेसिया के तहत कइल जाला आ मरीज अक्सर कुछ समय बाद सामान्य गतिविधि फिर से शुरू कर सकेले। सर्जरी ई प्रक्रिया गंभीर वेरिकोज वेन्स के हटावे खातिर कइल जाला। सर्जरी दर्दनाक हो सकेला आ ठीक होखे के समय लम्हर हो सकेला। प्रक्रिया के दौरान बेहोशी के दवाई के जरूरत पड़ सकता। हालांकि ये प्रक्रिया एक दिन के भीतर कइल जा सकता अवुरी मरीज ओही दिन घरे जा सकता रे रात भर अस्पताल में रहे के जरूरत नहीं खे। ई जानल जरूरी बा कि इस सब इलाज से मौजूदा वेरिकोज वेन्स के लक्षण से राहत मिल सकता, लेकिन नया नस के विकास से ना रोकल जा सकता। वेरिकोज वेन्स के कई गो इलाज के विकल्प उपलब्ध बा, जवना में सेल्फ केयर के उपाय से लेके मेडिकल सर्जिकल विकल्प तक शामिल बा। डॉक्टर से सलाह लेहला के बाद ही कवनो इलाज के विकल्प चुनल जरूरी बा। हमनी के उम्मीद बा कि ई वीडियो रवा सभे खातिर उपयोगी हुई। हमनी के वीडियो के लाइक आ चैनल के सब्सक्राइब जरूर करी।